संजय साहू, हीरोइन सोनाली साहू जी हमर बीच में हवे। का कहना चाहत हे फिल्म के बारे में, जाने के प्रयास करथन। भैया, सबले पहले तो आप मन के फिल्म को बहुत बहुत बधाई हो, और का कहना चाहो जनता के बारे में? संगवारी हो, जैसे अभी जितने भी आ रही हमर फिल्म सब पसंद करत हे, तो आप मन उनके पास रिव्यू ले सकता हो, रिव्यू पर चैनल में भी जाके देख सकता हो। तो सब लोगों को बहुत पसंद आते हैं, तो आप सब भी आके जैसे अन्य मूवी ला मैं तो आशीर्वाद देता हूँ, ताकि हम जो नया कंटेंट बनाए हैं, तो उसमें वो आप अलग अलग तोरसत रहें। सस्पेंस ऊपर सस्पेंस हमारा देखे बर मिले फिल्म में, और जबरदस्त। मान मर्यादा है, वो भी कहीं ना कहीं लांछित तौर पे सावधानी पूर्वक रखें। चलो ठीक, बहुत बहुत धन्यवाद। काका बुला के ऐसे बता दे, ऐसे। पागल है रे। नहीं तो दूर कहाँ है? ऐसे का? अब वीडियो कॉल में अपन मुंह दिखाई, तब जाके मिले बर आएगा। चाय पड़ता है। तो संगवारी हो, ये जो मूवी हावे, वो सोशल मीडिया में जो स्कैम होथे, ओला लेके बनाए गे हावे। तो अपन साथ फेंकू भी अभी हावे, तो भैया से भी जानना चाहता हूँ। पहले स्वागत है भैया आप मन के। धन्यवाद। तो कैसे लगिस मूवी आप मन ला? ये तो बहुत अच्छा लगिस हे, और मैं तो फुल एंजॉय करत रहे हूँ, देखत भी रहे हूँ। कोन ला देख के? हाँ, अरे हमर भैया के हवय, तही मोर सोना पिक्चर देख के बहुत अच्छा। हीरो देख के कहना था? नहीं, सब हीरोइन भी मस्त है भाई। हाँ ना, हीरो मस्त हवे। तो आए में लेट किसे, घर में तो झगड़ा होत रहे, तइसे लागथे। नहीं, चे भी तैयारी। सुनना, पहले तो बोल ना, मोटो टॉपिक खोजत रहे हो, काम तो ये करत हो, सोचाली झन। हाँ। हाँ, हाँ, लिपस्टिक कैसे हो? हाँ, हाँ। नहीं, निकल लिपस्टिक ना, भुला के नहीं, जल लगाए तो बता हम। तो का संदेश है, फिर बताए कोशिश करो। बाकी सोशल मीडिया वाले हरे, फेसबुक वाले, नहीं बतान नहीं गा ज्यादा हमन ला, काबर आप तुमन खुद आके देखे ना पिक्चर ला, तब ज्यादा समझ आही, हमन बताबो तो समझ नहीं। तो हमारे साथ मोरो दहा ला देखो जी। सर, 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 तो संगवारी हो, एमन टीम में बिल्कुल काम करत रहिथे, आप मन कहीं ना कहीं देखे हो। तो भैया, बहुत बहुत स्वागत है आपका। धन्यवाद भैया। का बोलना चाहते हो पिक्चर के बारे में? पिक्चर तो बहुत ही सुंदर लगिस हे, अच्छा लगिस हे, परिवार के साथ बैठ के देख सकत हो। जी, जी। है ना? तो ये हवय बहुत कुछ है, सीख भी है बहुत कुछ।